नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। प्लास्टिक यूज दी गल्ल करचै, खास तौर पर जेह्ड़े प्लास्टिक दे पॉलीथीन्स न, उं'दे यूज पर बैन लगाने दी इक प्रक्रिया दी शुरुआत होआ करदी ऐ। हालांकि एह् प्रक्रिया हर साल दिक्खने गी थ्होंदी ऐ, लेकिन फ्ही बी लोक एह्दे थमां गुरेज नेईं करदे न। ते 1 जुलाई शा सिंगल यूज प्लास्टिक पर प्रतिबंध लाने गितै जम्मू नगर निगम ने शैह्र च अपनी कार्रवाई जेह्ड़ी ऐ, ओह् तेज करी दित्ती। यानी कि 1 जुलाई शा एह् कार्रवाई जेह्ड़ी ऐ, ओह् दिक्खने गी थ्होआ करदी ऐ। अधिकारी ते कर्मचारियें गी सचेत करी दित्ता गेदा ऐ कि सारें शा एह्दा इक पालन कराने दा शुरुआत ऐ जेह्ड़ी, ओह् तुं'दे जेह्ड़े एंड थमां होई सकदी ऐ। ते एह्दा नतीजा एह् होग कि शैह्र च पुज्जा करदे जेह्ड़े बी पॉलीथीन्स न, उं'दी जब्ती करना शुरू करी देना चाहिदा, ताकि कुसै बी व्यक्ति गी एह्दा यूज जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं करने गी थ्होऐ। जां फ्ही तुस केई बारी एह् दिक्खेआ होऐ कि नगर निगम दी तरफों आपूं बी हिदायत दित्ती जंदी ऐ कि तुस प्लास्टिक लेआइयै साढ़े कोला थैले जेह्ड़े न कपड़े दे बने दे, ओह् लेइयै जाई सकदे ओ। नगर निगम ने हैल्थ विंग दे 20 किलो पॉलीथीन जेह्ड़े न, ओह् जब्त कीते न। ते एह्दे अलावा टीम ने सिंगल यूज प्लास्टिक पर बी इक अभियान जारी कीता ऐ, जित्थै टीम ने 42,700 रपेऽ दा जुर्माना जेह्ड़ा, ओह् बी वसूल कीता ऐ। यानी कि नगर निगम दी टीम ऐ जेह्ड़ी, ते हैल्थ अफसर जेह्ड़े विनोद शर्मा होर ऐ, उं'दी अध्यक्षता च एह् कार्य होआ करदा ऐ। ते इस अभियान च तेजी लेआने गितै जनता दे सैह्योग दी बी एह् डिमांड करा करदे न कि जिस चाल्ली कन्नै अस इस मुहिम गी छेड़ियै तुं'दे गितै इक फैसला लै करने आं, ते तुसें गी बी कुतै ना कुतै प्रशासन गी रली मिलियै सैह्योग देने दी इक लोड़ ऐ इस वक्त, क्योंकि जे तुस कट्ठ होइयै कम्म करगे ते इस सिंगल यूज ऑफ प्लास्टिक उप्पर बैन बी लग्गग ते लोकें दी जेह्ड़ी मैंटैलिटी ऐ, ओह्दे थमां कुतै ना कुतै एह्दा यूज जेह्ड़ा ऐ, ओह् किस चाल्ली कन्नै नेईं करना ऐ, एह् तुस जेह्ड़ा क्लियर करी सकदे ओ। एह्दे कोला बेहतर एह् होग कि तुस कपड़े दे बने दे जेह्ड़े थैले न, ओह् अपने घरै थमां लेइयै जाओ, जां फ्ही जेह्ड़े पेपर बैग्स होई गे, उं'दा इस्तेमाल करो। लेकिन जिसलै सिंगल यूज प्लास्टिक दी गल्ल आंदी ऐ, ते कुतै ना कुतै एह्दे पर प्रतिबंध लाने दी हर साल प्रक्रिया तेज जरूर होंदी ऐ, लेकिन तेज होने दे परैंत बी एह्दे पर कोई निष्कर्ष ऐ जेह्ड़ा, ओह् सामनै निकलियै नेईं आंदा, क्योंकि कुतै प्रशासन दी गलती होई जंदी ते कुतै जनता दा सैह्योग नेईं थ्होंदा। एह् कट्ठ होइयै चलने आह्ला कार्य ऐ, जनता बी सैह्योग देऐ, प्रशासन बी रली मिलियै कार्य करै, तां गै एह्दे उप्पर अस जित्त ऐ जेह्ड़ी, ओह् हासल करी सकने आं। फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।